कोहा लगदन होरमारिन, जो कि टेक्निकल एरर केरा, आ चड्डे ती आद मला चलरआ लगी, पहें फिर से स्ट्रीमिंग नना लक्कादन। अक्कुन जे रहचर उठी मेंबर उठी बरचका चर ऑनलाइन, आर हूँ ऑनलाइन मुंजरा केरर। ई नेटवर्क चले काना करन चड्डे ती एन्ने लेखा मंजकी रई। झड़ी पानी गुल्ला रई, एन्ने लेखा मना ओंगी। तो लेगे इन्ना तेन कत्था बआ लक्कादन, ये मेन्ते काल के एरके हूँ नना गे। इदे कनेक्टेड रई, चलरआ लक्के कुन। तो तेंगोन इन्ना ता जे टीप रई, इदी गही नामे रई ख़ेड्ड चम्बी। ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। ई ख़ेड्ड चम्बी जे टीप रई, ईद इंटर लेवल गही कोर्स नू इंक्लूड रई। ईद रई एन्नु। अरा इदी संगे संगे ईद आईए नू हूँ बचताना मनी। अरा ईद जेएसएससी सीजीएल रई, जे ग्रेजुएशन लेवल गही रई, अइय्या नू हूँ ईद बरआ ओंगी। अच्छा। ई टीप गही टूड़ुस निर्मल मिंज, ईस बीर केरा औंड़ा टोली, बरवे राजी ता रऊ अबस रअदस। अरा ईस गही कुन्दरना 11 फरवरी 1926 गही मंजकी रई। अरा ईस 5 मई 2021 गही जियान मंजका रअदस। ईस जे टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज, ईस अमेरिका नू एका बारी बचा टूड़ा लगियस, आ बारी एका बारी रआ लगियस, आ बारी दिम ईस ओन्टा कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़न कागद, मने कागद यानी मैगजीन बअनर, अन्ने लेखा ईस ओथरका रहचस। आ मैगजीन नू ओन्टा डंडी ईस टूड़का रहचस, अदी गही नामे रई ख़ेड्ड चम्बी। ई अइय्या ती दिम ईद होचका रई ई टीप। पहें इदिन अक्कुन जे रई ई खीर डंडी जे रई, ईद आईए ता जे किताब रई, अइय्या नू ईद बचताना टूड़ना मनी। कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी पोथी आईए जोखा, अइय्या नू ई हनी टीप टूड़का रई, अरा अइय्या नू इदी गही बचताना टूड़ना ईद मनी। हुरमी तो कोहा मेन्ता ईद मना ओंगी, ख़ेड्ड चम्बी एकजगुत बरचकी रई, तो ख़ेड्ड चम्बी यानी डॉक्टर निर्मल मिंजस गही टूड़का कागद कुँड़ुख़न ती बरचकी रई। ईस जो ई टीप नू टूड़ुस जे रअदस, आस धर्मेस ती गोहरारदस, अरा बिनती नन्दस। आस बा, मने कुछ नेदस, एन्दरा के नेदस, कि एंगा इदिन चिआ, जरा से एन्ने लेखा चिआ। तो आस एन्दरा ओंगा पोल्ला लक्कदस, अरा आस गही उसन एन्दरा घटरा टुटरा लक्की रई, अन्ने लेखा दिम ईस भगवान धर्मेस ती नेदस। तो आस जुक्की जुक्की नेदस, जरा सा अड्डा नेदस, जरा सा सवंग नेदस, जरा सा टेका नेदस, जरा सा उजगार मना बेद्ददस, जरा सा कोल्लर बेद्ददस, जरा सा तुकरा बेद्ददस, आ जरा एका बेद्ददस। एन्ने लेखा जे टीप रई, जे एकादिन नना पोल्ला लक्कदस, ओंगा पोल्ला लक्कदस, टूड़ुस, अदिन इदिन इय्या नू तेंगा गही चिहुट ईस नंजका रअदस। ते ई टीप नू जे रई कत्था रई, ईस बाचकादस टीप नू टूड़कादस, निंग्है ख़ेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ। धर्मेस ती नेदस, निंग्है ख़ेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ। निंग्है ख़ेड्ड चोआ पुल्ली उर्बय, नीन तनी कुना सवंग चिआ। ख़ेड्ड चम्बिन तिरखा पोल्दन उर्बय, नीन तनी कुना टेका चिआ। एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बय, एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बे नीन तनी कुना उजगार चिआ। निंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बे नीन तनी कुना कोल्लर चिआ। एंग्है जिया मला तुक्की उर्बे नीन जिया एंग्है तुक्कर चिआ। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बे एंगा तनी कुना एरा कर चिआ। ई एरा मला, एंगा तनी कुना एकर चिआ, एकर रई। तो इसी बआ बेद्ददस, धर्मेस ती बिनती दी नन्दस हुरमी बेड़ा नू, और बादस हूँ कि निंग्है जे चिन्हा रई एंगा मल एथरा लक्की रई, एंगन जरा सा निंग्है चिन्हा, मने निंग्है एख़ नू एंगन जरा सा एंगन जगह चिआ। निंग्है ख़ेड्ड चिन्हा नू उर्बे, मने निंग्है जे ख़ेड्ड चिन्हा, मतलब ख़ेड्ड गही जे चिन्हा, निंग्है आशीष रई, अइय्या नू, बनो ना कि आपकी छाँव में, तो आपकी छाँव में नहीं, आपकी परछाई में हमको रहने की थोड़ी सी जगह दी जाए। तो अदिन इदिन टूड़ुस इय्या नू अड्डा नेदस। आस एका नू निंग्है ख़ेड्ड गही जे बग्गे चिन्हा रई आ बग्गे नू। निंग्है ख़ेड्ड चोआ पुल्ली उर्बे नीन तनी कुना सवंग चिआ। निंग्है ख़ेड्ड जे रई मने निंग्है की जगह एंग्है मन्ना चाहिए, एंगा लग्गी एन्ने लेखा। फिर भी रई एन्ने लेखा टूड़का रई। ईस टूड़ुस बादस। ख़ेड्ड चम्बिन तिरखा पोल्दन उर्बे नीन तनी कुना टेका चिआ। ईस बआ बेद्ददस टूड़ुस। टूड़ुस बआ बेद्ददस कि ख़ेड्ड चम्बी जे रई एन तिरखा पोल्ला लक्कदन, मने एंगा बग्गे हुदा मल मनी कि एन एन्देर ननोन, तो आस बादस तनी कुना एंगन टेका जरा, मने कि टेका मतलब एंगा गे जरा सा सहारा चिआ। एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बे। आस बादस कि एरा एक ख़द्दर दिन एकताना मनी मल, ते एकासे चिन्हा चिन्हा रई अन्ने एकते काला चिन्होत। अन्नेम रई कि जे नम्है जिया जे रई आलर रअनर, आ धर्मेस गही तेंगका नलख लेखा नन्ना रई। तो अदिन ई बअनर कि निंगन एकासे एकासे एका रअदय अन्ने अन्ने एन एका हूँ बेद्ददन एन, अन्ने लेखा मना बेद्ददन। तो अन्ने लेखा एंगा गे उजगार चिआ, एंगा ताकत चिआ कि एन अन्ने लेखा दी एन कालोन। निंग्है चम्बी एरा पोल्दन उर्बे। मने आस बआ लक्कदस कि निंग्है जे कत्था डहरे रई, निंग्है जे कत्था रई, अदिन बुझुरा पोल्ला लक्कदन। पहें जे निंग्है सवंग, निंग्है जे राजी कमचका रई, आ राजी लेखा दी एन चलरा पोल्ला लक्कदन, नना पोल्ला लक्कदन। तो पहें नीन एंगन जरा तेंगा। एन्देर कि धर्मेस बादस कि होरमर कोड़े ती एरोर उठी, होरमर दव दव नलख मल ननोर, मल दव नलख ती होरमर गेच्छारोर, तो अन्ने लेखा। तो एका बारी दव नलख मला एथरी, मला एथरा लक्की रई कि एका दव कत्था रई, होले आलर मल दव नलख नन्नर। तो इदिन इय्या नू ईस बादस कि निंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बे नीन तनी कुना कोल्लर चिआ, माने जरा सा नीन एंगन डहरे दे, मले काला लक्कन कि डहरे मल एरा लक्कन, तो होले टॉर्च उठा दगना, डिबरी उठा दगना होले एथरा लक्की, अन्नेम रई कि निंग्है चम्बी एंगा एथरा मल लक्की, नेका ता ख़ेड्ड गे एन अख़ा पोल्ला लक्कदन। निंग्है जिया मला तुक्की उर्बे, नीन जिया निंग्है तुक्कर चिआ। माने एंग्है जिया मला तुक्की उर्बे, माने आस बादस कि एन अतरा मला काला बेद्ददन। सही कत्था रई कि होरमर जे सत्य गही जे नलख, सत्य गही डहरे रई, इय्या नू मला काला बेद्दनर। ख़ने आस बादस कि एन मला काला लक्कदन, एंगा डहरे नू काला गही डहरे सवंग चिआ। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बे। चम्बी चिन्हा जे रई, चम्बी चिन्हा मने एका तरा जे पदचाप रई, आदिन एंग्है डहरे रई। माने अतरा दिम एंगा काना रई, एकासे तरा धर्मेस केरकादस, अतरा अतरा दिम एंगा गही काना रई, आ डहरे नू दी एकना रई, इदिन बादस। तब ख़ने बादस एंगा तनी कुना एकर चिआ। तो बादस के भाई, धर्मे एका तरा नीन केरका रअदय, आ चम्बिन एरा लक्कादन, अतरा दिन काला बेद्ददन, एन्देरगे का आद एंगा डहरे रई, तो एंगा तनी कोना एंगन एका चिआ, एन एका हूँ बेद्ददन एन। तो एन्ने लेखा दिम टीप नू एन तेंगका रई, ई टीप नू बग्गे ता बग्गे इदिम बरओ, हुरमी ता महत्वपूर्ण जे कत्था रई, बरआ हूँ ओंगी कि ई जे ख़ेड्ड चम्बी टीप जे रई, ईद एकज गूटी बरचकी रई। ईद ननी डॉक्टर निर्मल मिंजस अमेरिका नू एका बारी कुँड़ुख़न कागद ओथरा लगियस, आ बारी ईस इदिन टूड़का रहचस ई टीपन, ई टीप अजगो ती होतारका रई। ई टूड़ुस गही एन्दरा एन्दरा चाहिए, त टूड़ुस गही अड्डा चाहिए, सवंग चाहिए, टेका चाहिए, उजगर चाहिए, कोल्लर चाहदस, तुक्कर बेद्ददस, अरा एकर बेद्ददस। एद सन्नी कुन्ना टीप रहचा। पहें निर्मल मिंजस गही जे टीप रई, आद ढेर बग्गे महबा उइये। आधुनिक जो हने शिष्ट साहित्य कत्था गे जो नाम ननोत अइय्या नू जे हने पद भाग जे रई, अइय्या नू दो ठो हने रअनर, सर, थोड़ा हिंदी में भी कभी-कभी समझा दीजिए। अच्छा, अच्छा। कोड़े रई। सही बात है, लेकिन ये जो मैं बना रहा हूँ, तो मैं आशा करता हूँ कि जितने भी ये वीडियो देख रहे होंगे, वो लगभग लगभग कुँड़ुख़ जानते ही होंगे। और चूँकि कुँड़ुख़ भाषा के लिए इसलिए मैं कुँड़ुख़ में ही बात व्यक्त कर रहा हूँ। बीच-बीच में एक आध दो शब्द मैं कुँड़ुख़ अथवा अंग्रेजी का मैं इस्तेमाल करता हूँ, उससे इस बातों को समझ में आने का प्रयास करने के लिए। आपको जहाँ दिक्कत हो, वहाँ कमेंट कीजिए, मैं प्रयास करूँगा कि इसको अच्छा से मैं एक्सप्लेन कर सकूँ। क्योंकि अगर खास तौर पे अगर जो जेपीएससी की तैयारी करते हैं, जेएसएससी में तो ऑब्जेक्टिव रहता है, जेपीएससी में सब्जेक्टिव रहता है। अगर जेपीएससी की जो तैयारी कर रहे हो, तो प्रयास कीजिए इस चीज़ को लिखने का, क्योंकि जानकारी और ज्ञान तो आपको मिल जाएगा, लेकिन जब लिखने बैठेंगे तो उस हिसाब से प्रैक्टिस नहीं चल पाता है, तो बहुत कम ही लोग निकल पाते हैं। जो प्रैक्टिस उसको कर लेंगे, तो हमको लगता है कि जेपीएससी में अगर जिन्होंने कुँड़ुख़ रखा है, उनके निकलने की संभावना बहुत, बहुत, बहुत ज़्यादा होती है। और ये भी है, कुँड़ुख़ का जो सिलेबस है, अन्य विषय के तुलना में बहुत छोटा सिलेबस है और आसान भी है। कच्छप राजू उराँव कमेंट कर रहे हैं, जेएसएससी सीजीएल ही सिलेबस और पुथी ही नाम। देखिए, इसका जो सिलेबस है, ये जो इसमें कहा गया है इंटर लेवल के में, उसमें क्या कहा गया है कि उसमें इंटर लेवल में जो पार्ट है, उसका नाम को बता दिया गया है कि कौन-कौन सा पार्ट है, अगर गद्य भाग कौन सा है, पद भाग कौन सा रहेगा, ये एक स्पष्ट कर दिया गया है। व्याकरण तो स्पष्ट ही है, व्याकरण में जो कह दिया गया, वो व्याकरण सब आ ही जाता है, लगभग सबका एक ही जैसा है, उसको हिंदी में नाम दिया गया है। शिष्ट साहित्य, शिष्ट साहित्य यही चीज़ हो गया। तो लेकिन ग्रेजुएशन लेवल की जो बातें जब आती हैं, तो ग्रेजुएशन लेवल में ऐसा नहीं किया गया, इतना स्पष्ट नहीं किया गया है कि कौन सी कविता आई, कौन सी कविता नहीं आएगी। तो इसका तात्पर्य ये होता है कि किसी भी कविता का सारांश और सार ही पूछा जाएगा। जब इतनी बृहत रूप से हो जाता है, तो हर कविता का थोड़ा-थोड़ा सारांश ही पूछा जाएगा, डीपली नहीं पूछा जाता है। डीपली में तो फिर उसके बाद आपका नेट के जैसा हो जाएगा। नेट की तैयारी करने वालों से डीपली पूछा जाता है लगभग लगभग। और इसका यही तात्पर्य है कि ग्रेजुएशन लेवल का जो भी सिलेबस है, उसी में से ही आपको देखना है, ठीक है। तो क्या है कि देखिए, ये अंदाजन ये है कि जैसे पिछले बार आया था और इस बार भी आया है, तो मैट्रिक लेवल के जो क्वेश्चन है, वो मैट्रिक लेवल से आता था, स्टैंडर्ड से, इंटर लेवल का में जो दिया गया है सिलेबस में, वो बिल्कुल ही स्पष्ट कर दे रहा है कि इंटर लेवल का क्वेश्चन हम इंटर लेवल का जो किताब पढ़ाया जाता है, उसी में से ही पूछेंगे, उससे ऊपर नहीं जाएंगे। ये एक स्पष्ट है, इसलिए आप लोग उसी तरीके से तैयारी कीजिए आप लोग, ठीक है। क्योंकि हमको लगता है कि लोक साहित्य आपको मिल जाएगा, व्याकरण मिल जाएगा, लेकिन ये शिष्ट साहित्य की जो तत्व है, इसको खोज पाना थोड़ा सा कठिन होता है। जिनके पास अगर मिल भी जाए, बुक अगर मिल जाए, तो वो देख सकते हैं। तो इसलिए उसी चीज़ में अपने आप को केंद्रित कीजिए, जो यूनिवर्सिटी या एकेडमिक लेवल में जिसको पढ़ाया जा रहा है, उसी को ही पढ़ने का प्रयास कीजिए। उससे आने की संभावना बहुत, बहुत ही ज़्यादा है। ठीक है, ये मैं अभी तो पाठ का अंत कर चुका हूँ। इसमें बस यही है, ख़ेड्ड चम्बी, जिसको पदचाप कहा जा रहा है। इसमें जो लेखक है, वो भगवान से, ईश्वर से प्रार्थना करता है कि मुझको इतनी शक्ति दो, इतनी शक्ति देना भगवान, कि आपके बताए हुए राह पे मैं चल सकूँ। वही ये हम कहना चाहते हैं। जैसे गाना है, इतनी शक्ति हमें देना दाता, तो बिल्कुल मैं उससे नहीं कहूँगा, बिल्कुल नहीं कहूँगा, बिल्कुल वैसा ही थीम इसमें भी है। ठीक है, हो सकता है प्रेरणा पाने का प्रयास किया गया, जो भी हो, उसके बाद मैं नहीं कह सकता, लेकिन वो उसी तरह से ही है। तो यहाँ पर भी वही है जो कहा जा रहा है कि मुझे थोड़ी सी जगह दीजिए, मुझे थोड़ी सी ताकत दीजिए, थोड़ा सा आप मुझे सहारा दीजिए, थोड़ा सा मुझे उठा दीजिए और थोड़ा सा मुझे स्पष्ट कर दीजिए कि मैं क्या देख सकूं, और थोड़ा सा आप मुझे पुशअप कर दीजिए ताकि मैं थोड़ा चल सकूं। यही इसमें कहने का प्रयास किया गया है। अड्डा बेद्ददस, सवंग बेद्ददस, टेका बेद्ददस, उजगार बेद्ददस, कोल्लर बेद्ददस, तुक्कर बेद्ददस, अरा मुंजना नू एकर बेद्ददस। तो हुरमी एका बारी कालोम, होले जगह ख़क्खरो, होले दिम एका ओंगदम। सवंग रओ, ताकत रओ, होले दिम एका ओंगदम। अरे जरा सा खतरा लक्कादम, होले टेका जरा सा चाही। जरा सा फिर उजगार मना बेद्ददस, थोड़ा सा कोल्लर मतलब डहरे सफा सफा एथरो, होले एका मनो कालो, थोड़ा सा पुशअप ख़ोख़ा ती तुक्कर चिओन केर होले, होले एकतारी काली। तो एन्ने लेखा दिम काला रई। शिष्ट साहित्य। शिष्ट साहित्य जिसको लिखा गया है, उसको शिष्ट साहित्य। हालांकि ये विरोधाभासी बातें हैं कि शिष्ट साहित्य और लोक साहित्य की परिभाषाएं, ये मैं इससे सहमत नहीं हूँ। मुझे ऐसा लगता है कि अगर आप किसी को शिष्ट कहते हैं तो अनदर को अशिष्ट कहना पड़ जाता है, उल्टा हो जाता है। ऐसा कहीं नहीं है, ऐसा मैं कह रहा हूँ। लेकिन शिष्टता की निशानी पढ़ने लिखने की बातें हैं, इसलिए ये मान लिया गया है कि जिसको लिखा जाए और जिसको लिखने पढ़ने वाले लोग पढ़ें, वैसे ही साहित्य को शिष्ट साहित्य समझा जाए। तो जिसकी रचना की गई, मोटा मोटी इसको ऐसे ही समझा जाए, जिसके रचनाकार का ज्ञात हो, उसको शिष्ट साहित्य, जिसके रचनाकार का ज्ञात ना हो पाए, वो लोक साहित्य। ठीक है, आज के लिए इतना ही। अगले दिन फिर से मैं इसे शुरुआत करूँगा। एक बार मैं पुनः कविता पाठ कर देता हूँ और आप लोग देख लीजिएगा। निंग्है ख़ेड्ड चम्बी चिन्हा नू उर्बय एंगा तनिकोना अड्डा चिआ। निंग्है ख़ेड्ड चोआ पुल्ली उर्बय नीन तनिकोना सवंग चिआ। इनको क्या हम समझे नहीं? रवि टुप्पो की बात हम समझ नहीं पाए, क्या कहना चाह रहे हैं। ख़ेड्ड चम्बिन तिरख़ा पोल्दन उर्बय, नीन तनिकोना टेका चिआ। एंग्है ख़ेड्ड बिड़दो काली उर्बय, नीन तनिकोना उजगर चिआ। निंग्है चम्बिन एरा पोल्दन उर्बय, नीन तनिकोना कोल्लर चिआ। एंग्है जिया मला तुकरी उर्बय, नीन जिया एंग्है तुक्कर चिआ। चम्बी चिन्हा डहरे एंग्है उर्बय, एंगा तनिकोना एकर चिआ। ठीक है, बीए लेवल का ज़्यादा मटेरियल देना का कोशिश करेंगे सर जी। जरूर, यस, दे रहे हैं उसी चीज़ को, लेकिन ये अब बस ज़्यादा नहीं है, धीरे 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 हम बीए के लेवल पे ही आ रहे हैं, मतलब दोनों ही हैं। ठीक है, अभी कोई एग्ज़ाम नहीं, सारा एग्ज़ाम ख़त्म हो गया। कल बस यही नाइन्थ क्लास का एग्ज़ाम है, फिर इसके बाद अब बीच में कोई एग्ज़ाम नहीं रह गया, सारा एग्ज़ाम ख़त्म हो गया है। अब बस एक ही एग्ज़ाम बच गया है, जेएसएससी सीजीएल का। कुँड़ुख़ के मामले में वही बच गया है, जेएसएससी सीजीएल। ठीक है, नेट का अभी डेट निकला नहीं है, लेकिन संभावना है उसका भी 12 से लेकर 14 के बीच में ही नेट का भी डेट निकल जाएगा इसका। तो फिलहाल मेरा पूरा फोकस, पूर्णतः मेरा फोकस जेएसएससी सीजीएल पर ही है। चलिए, दव माखा, ओर्मारिन दव माखा बअदन, मुंजा लक्कादन। ठीक रई, एकासे निमा लग्गो, नीम कमेंट नना, अदिगे एन जवाब एन चिओन एन। अरु निकेरी मेन्ना रई का? पुराना सवाल का क्वेश्चन आंसर 10 से 15। ठीक है, हो जाएगा। ठीक रई, अन्ती मुंजा लक्कादन।